हेलो। ले भांटा ले, बदाम ले, गोभी ले, भिंडी ले, धनिया ले, मुरई ले। ले भांटा ले, बदाम ले, गोभी ले, भिंडी ले, धनिया ले, मुरई ले। भांटा टोर के लाए हो। ले दीदी मन भांटा ले, बदाम ले, गोभी ले, भिंडी ले, मुरई ले। चल दई, अब्बड़ अकन भांटा अउ पताल ला टोर डारेंव गा। कति तीर जावंव मैं, चल अइसे कहिथंव। बजार जाहूं अइसे कहत रहेंव, बेरा हो जाही तइसे लागत हे। ए भइया। का हो गे? नइ सुनस गा? अब बता ना। देख ना भइया, मैं भांटा अउ पताल अब्बड़ अकन टोर डारेंव गा। का हो गे तेमा? बजार जाहूं अइसे कहिके टोरे रहेंव। हाँ। अउ घर म कोई दूसरे काम हो गे गा। अच्छा, अच्छा। त बजार नइ गेंव। हाँ। मान लो जाय गंवई जाहूं बेचे ल, बेचाही धन नहीं गा? या काबर नइ बेचाही तेमा? बेचा जाही गा। या साग सब्जी के कोन ला जरूरत नइ रहे तेमा? सब बेरा जरूरत रहिथे गा। हाँ। मान लो जाय आजकल कोचिया मन गांव-गांव म अब्बड़ घूमत हे ना, ओकरे पाय कहत हंव। अच्छा, अच्छा। हाँ। सस्ता लगा देबे तो सबे कोई लग जाही। हाँ, 20 रुपया किलो चलत हे, मैं 10 रुपया म दे दहां गा, घर के माल हे त। वइसे में तो लेगोइया ह लेही हो। अच्छा। हाँ, ले भइया, त जात हंव गा। जा, जा। ले गा, सस्ता लगा दहां, ईमान से सस्ता हे, भांटा ताजा हे, बिहना कन टोरे हंव। ले दीदी मन, ईमान से सस्ता लगा दिहां वो। ले भांटा ले, बदाम ले, गोभी ले, बंधी ले वो। ये भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मदारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। सस्ता हे। कइसे एकर मन के भाव हे मदारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। ले भांटा ले, बदाम ले, गोभी ले, बंधी ले, धनिया ले वो। ईमान से सस्ता लगा दो, ताजा हे, ताजा, ताजा हे, पताल हे। भांटा रमकेलिया लगाहूं 100 रुपया, आठ आना पउवा ये परही चुचुटिया। फूल गोभी बंधी नवल गोभी गोल, हाँ। कतका म देबे मलोन बाबू। तैं मलवन म मांगथस गा टोपी वाले, मैं मलवन म नइ देंव, तोला लेना हे त किलो तराजू म तउल के ले ले। मलवन। कइसे के हे वो? मैं मलवन म नइ देंव गा, तोला लेना हे त किलो तराजू म तउल के ले ले। मलवन म नइ देवस? नइ देंव गा। अरे मलवन म दे देना, जमो ला लेके जाहूं। मलवन म नइ देंव गा, अब्बड़ मेहनत लागथे सब्जी कमई म। अच्छा। हाँ। बहुत मेहनत लागथे। अब्बड़ मेहनत लागथे गा। हाँ। ओमा खातू कचरा डारे लागही। ओमा पानी पलोय लागथे, ओमा बन कचरा निकाले लागथे। तोला तो मैं सस्ता लगा दे हंव गा। फोकट म कहीं यार मिल जाही का? नहीं गा, तभो ले सब्जी कमई म बड़ मेहनत लागथे, लागथे धन नहीं वो, बड़का दाई कइसे झुमरत हस वो? आई? तोला तो मैं सस्ता लगा दे हंव, कहत हंव गा। हाँ, सस्ता लगात हस वो, देबे त दे दे, मलवन म लेके जाहूं जब। तैं लेवाल नइ हस तइसे लागथे गा। अरे, ते देवइया नइ हस वो। तैं लेवाल, तैं नइ लेबे त एक ले सेक मोर ग्राहक बइठे, देख ले दे सब। अइसे का? हाँ, मैं रोजे आथंव बेचे ला, सब ए मोर ग्राहक हे। बहुत अकन ग्राहक बनाए हस। हाँ, बहुत अकन ग्राहक बना डारे हंव। ओहो। का गा? ओकरे पाय के। हाँ, तोला तो मैं ओकरे पाय के सस्ता लगा दे हंव। अउ कहत हंव, मलवन म नइ देवंव, किलो तराजू म तउल के ले ले। नइ लेगंव मैं हर, देबे के ले मलवन म लेके जाहूं, या तो उही डहर बेच डारबे जा। हाँ, ते लेवाल नो हस गा। ये देवइया नइ हस वो, जा, जा ओती जा। देख, एक ले सेक मोर लेवाल हे, अउ ग्राहक हे, देख कइसे बलावत हे मोला। तोला सस्ता लगा दे हंव, तभो ले तैं इतरावत हस। ये भांटा रमकेलिया लगाहूं 1.25 रुपया, 8 आना पौवा ये परही चुचुलिया। अइलहा हे तोर मुनगा मरारी। ये भाई कइसे गोठियाथस गा? अइलहा हे तोर मुनगा मरारी, करहा करेला हे तोर। कइसे गा ब्लैक कलर के शर्ट वाले? तैं मोर सब्जी ल देखेच नइ हस, अइलहा हे मुनगा कहिथस। पिछले बार दे रहे ना, जब हो रैला गए रहिस हे। पिछले बार के बात ला छोड़ ना भाई, अभी तो मैं ताजा टोर के लाने हंव ना। ओ जानी। तैं हलेवाल नो, अउ ले, करवा करेला हे तोर, करेला कइसे मीठ मीठ लागही वो, करू नइ लागही त? कइसे लागही? कइसे मीठ करू नइ लागही? तैं लेवइया नो हस गा, मैं जात हंव, साल्हेझरिया डहर बेच डारहूं। एती बिरसिंग पाली जाहूं तभो बेचा जाही। बिरसिंग पाली? हाँ, एती फुलझर जाहूं तभो बेचा जाही। हाँ। एक ले सेक मोर ग्राहक गा, मैं रोजे आथंव बेचे ल त कइसे नइ जानही? जा, ओ डहर दे दे भैया। हाँ, जात हंव। ये भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला। पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले, धनिया ले। ए विजय। काय का? बाजार जाबो का? बाजार? हाँ। मैं हे नइ जांव भैया। संग जाबो? अरे नइ जांव जी। हाँ, संग दे भैया। अरे संग दे बर थोड़ी जाहूं का? नइ जा? नइ जांव भैया। अभी हम बाजार में चल देंगे। बाजार में चल देंगे। आधा घंटा होगे। अरे भैया, ओए। तोला मैं हर ये पूछथंव भाई। हाँ। अब तें ह बीड़ी ल पियत हस, बढ़िया करत हस जी। हाँ। अब मुंह के अंदर काबर खुसार देत हस? ओकर जगह में हे। अब मुंह भीतर जगह हे जी। हाँ। तोर जीभ तो जर जाही का। वो काबर जाही का? अच्छा। हाँ, अब बाजार काबर जात हस? काबर जात हस? बिहनिया ले कमाए बर जाबे। हाँ। अब 12 बजे घर में कमा के आबे, ढंग से खाना पीना नइ अच्छा लागही गा? नइ लागे गा। मैं 12 बजे कमा के आए हंव अउ मोर घर के बाई चटनी में मढ़ा दे खाए बर। हाँ। चटनी में खाबे? हाँ, चटनी में खाबे गा। खाबे? ते हर काबर बेका के दबता जी? चटनी में, चटनी में। चटनी में कइसे खाबे भाई? खाबे? या। चटनी में गा। हम चटनी में कइसे खाबे? वो, मैं 12 बजे कमा के आए हंव, मोला चटनी में खाए बर देथस, खाना खवाही का कहे? ठीक हे। तो घर में रांध के राख दे, घर में मढ़ा दे, तो रांध रांध के दव। तोर ऊपर भड़क गे। मोर ऊपर भड़क गे। अच्छा। तो मोला रिस नइ लागिस। रिस नइ लागिस? रिस लागिस। हाँ, वइसे करना भाई। तो जात हंव, आज 15 दिन के खर्चा इकट्ठा लान के राख दियों, रांध रांध के देत रही। 15 दिन के खर्चा? हाँ। अरे भैया, तेहर कहीं साग सब्जी लाबे तो एक हफ्ता भी नइ जाए, तो काय सब्जी लानबे त 15 दिन जाही गा? एक हफ्ता नइ जाए, 15 दिन कहाँ जाही? हाँ। वो जाही का? काहर? भांटा हर। हाँ, सुखड़ी सुखड़ा करके। हाँ, वही ला सोच के जात हंव। अच्छा, भांटा लानहूं कहिके जात हस? हाँ, तो ते नइ जास का दे? मैं ह नइ जांव भैया। अले भाई, मैं चलत हंव। हाँ। अब बजरहा में सब चल दिन, अब पछवा जहाँ सब ले डारे, तौ नइ पहा। चल। ये हाय रे, हाय रे हमा डारे मरे। हाय रे, हाय रे हमा डारे मरे। कोई बोलथे रे हमा डारे मरे। कोई बोलथे रे हमा डारे मरे। कोई बोलथे हमा बेच के चल दिस। का कहिथंव कि एको किलो बोहनी नइ होत हे। ले भांटा, ले पताल, ले गोभी, ले बंधी, ले धनिया, ले मुरई, ले। एला कथे गा, जेला भगवान दे ले छप्पड़ फार के देथे। अब मैं 3 किलोमीटर थके बर काबर जांव? अब मोला लेना हे भांटा। अब भांटा सामने में आगे, एकरे भांटा ला नइ लिहूं। ले ना दीदी, बड़ ईमान से ले ना वो, एको किलो कम से कम बोहनी करवा देव। ले भांटा, ले पताल, ले गोभी, ले बंधी, ले धनिया, ले मुरई, ले। ए, कइसे दबात हस? कइसे दबात हंव? मसक के दबात ये हंव। दादा, कइसे गोठियात हस गा? ए, सरफासी का छाप हेरबे। काय कहत हस? का करत हस? का करत हंव, नइ देखत हस? का करत हस? भांटा बेचे ल जात हंव, भांटा। भांटा बेचे बर? हव। अउ मैं कहाँ जात हंव जानत हस? त तैं कहाँ जात हस, ते मैं कइसे जानहूँ? भांटा ले बर। अई, भांटा ले ल जात हस? ते जात हस बेचे बर, मैं जात हंव ले बर। हाँ। तोर भांटा दे। हाँ। तोर भांटा बेचा जाही, महूँ भांटा पा जाहाँ, तहूँ घर जाबे, महूँ घर जाहाँ, दे। दे। कस गा? कस गा, मैं पाना धरे हंव गा। वइसना नइ कहत हंव। कइसे? ते 1 किलो लेबे धन 2 किलो लेबे? ते जगह कइसे दहाँ? ए। चल बजार म दहूँ, चल। त ते के किलो धरे हस? मैं 15-20 किलो धरे हंव। 15-20 किलो? हव। ए, कम होगे। अई? मैं अउ जादा लिहूँ कहत रहेंव। कम होगे? हाँ। अउ जादा ले रहिते? हाँ। तभो ले कतका कन ले रहिते? 7.5 किलो। ये दादा। रातू गा? हैं? 7.5 किलो जादा हे धन 15 किलो जादा हे? अब बता ना भाई। अई मोला बता के सही रे, सरी रेंग रेंग के। लेगहूँ, लेगहूँ। सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे, ईमान से सही लेबे गा? हाँ। ईमान से एला देथंव, ले, लेबे त देतिया। हाँ। ले उतार। हैं? ले न उतार गा। उतार? हाँ? कोन उतार? ते हाँ। ते उतार। मोला उतार कथे, मैं उतारथंव। ते चघाय हे, ते उतार। मोला उतार, मैं उतारथंव का? ए! काय? तोर दिमाग खराब हे? काय? काला उतार समझत हस? काला उतारे बर हे? ये मुड़ी म भांटा ल बोहे नइ देखत हस? ओहो, ये भांटा ला उतारे बर हे? त तैं का समझत हस? वाह, मैं ओकर चुला उतारे बर हे कहत रहेंव। भांटा ला उतारे बर हे। कति ला धरंव? कइसे दिमाग के आदमी तें हा? ए, बताबे ता। अतका बड़ धमेड़ा के मुहड़ा नइ दिखत हे? ए, धमेड़ा के मुहड़ा ला? हव। ओह, ई हे? हव, दिल लगा दे। हाँ। ये देख, मोर हाथ ला चपकत हे। तो तोर हाथ ला घुचा ना, धराही तेल मैं का करिहूँ? दिल लगा के उतार बे, अब्बड़ वजन। ए, अब तो का, अब्बड़ वजन हे का? बने छटकाओ, बने तोरे, ओहो। ए, अरे, ते मारबे आदमी ला। ये दाई। भग ले छोड़ देथस। रातू गा, तोर मुड़ ला मोर मुड़ म कइसे लड़ई करवा देथस? लड़ई होगे। हाँ? लड़ई थोड़े होथे पगली। हाँ? मिलन होथे, मिलन। ये दादा, कइसे गोठियाथस तें हा? ईमान से गा, कोई भी आदमी से पूछ ले, एक बार सब्जी ले, दो बार, तीन बार, चार बार, 1 किलो की जगह में 2 किलो, 3 किलो, 4 किलो, कोई भी आदमी से पूछ ले, एक बार नहीं, दो बार, तीन बार, चार बार, हाँ, हाँ। ले, गोठिया, हाँ। तोला बतावत हंव गा, एक घांव सब्जी लेते हैं, दो घांव, तीन घांव, चार घांव, 1 किलो की जगह में 2 किलो, 3 किलो, कोई भी आदमी से पूछ ले, मैं तो दिया था। अइसने कोनो बेचथे गा? कोनो आदमी हर कुछु चीज बेचे बर जाथे, सुग्घर सामान ला मढ़ा देथे, चुपचाप बइठे रथे। इहाँ सामान ला मढ़ा दे, नित्य भांटा हे, गोल गोल भांटा, एक खा के, तीन खा लेथे, चार खा लेथे, पाँच खा लेथे, करत हे। अई, महीं भुला गे रहेंव का गा? ता? महीं भुला गे, अइसे बइठे रथे कहिथस? देख, अभी कइसे सूट करे हे। अभी फबिस हे गा? हाँ, ओइसने बइठे रथे, हाँ। तहाँ लेवाल मन आके निहर निहर के देखत रथे। ए! त निहर निहर के देखबे धन लेबे? देख, लेगहूँ तो कहत हंव। लेबे त ले, चल जल्दी ले। ले उघार। ये दादा, मैं मर गेंव भाई। तोर दिमाग खराब हे। ये पगली होगिस का गा? पगली होगिस, काला उघार कहिथस? हाँ, वो कोनो आदमी कुछु चीज लेगही तो बिना देखे लेगही का? एक कढ़ाई के कोचा तोपे हे, ओला उघार कथे, कइसे उघारिहूँ कथे। कढ़ाई के कोचा मैं बिना देखे लेगों। अई, भांटा ला कहिथस गा? नहीं, अब कछु ला उघारे बर हे। ईमान से ताजा हे, देख ले गा। हैं? ताजा हे, देख ले, बिहना कंटोर अब 15 दिन रोकना हे सब्जी ला। हाँ, रुक जाही, रुक जाही। रुक जाही? हाँ। नहीं, कतका बेर कंटोरे हे? बिहना कंटोरे, हाँ, हाँ, भाई। हाँ। नितका हे ना? हाँ। देखा? एकदम ताजा हे, देख ले छू के। ए, ताजा हे का? त सब भांटा पोल पोल हो गे ते। ए दादा, कइसे गोठियाथस तें हा गा? सब भांटा पोल पोल आ गे हे। देख गा, बिहना टोरे हंव मैं हा। बिहना टोरे हंव। हाँ। अब कहाँ आए हंव? कहाँ? पहिली फुलझर आए हंव। फुलझर? हाँ। हाँ। फुलझर ले तहाँ दे साले झरिया। साले झरिया। साले झरिया ले बिरसिंग पाली। बिरसिंग पाली। बिरसिंग पाली ले डीपा आए हंव। ले, चार ठा गाँव घुमाए हस। हाँ। ओकर बर सब भांटा पोल पोला हो गे। वो कइसे? वो कइसे? वो गाँव जाथस, वो गाँव जाथस, उहाँ मसक दे, उहाँ मसक दे, सब मसक मसक के पोल पोलो कर डाले। देखा ये, त लेबे धन नहीं गा, दुनिया भर के नाटक मत कर। लेगहूँ तो कहत हंव। हाँ, लेबे ना, हाँ, त चल, ले जल्दी कर। हाँ, त किलो तराजू धरे हस? किलो तराजू नहीं धरे, आज भुला घले हंव। हाँ, तो कइसे देबे? ले मलोन म दे दे गा। मलोन में? हाँ। हाँ, बता, सबो भांटा ला कतक में देबे? सबो ला? सबो भांटा ला। सबो? सब। महू ला कहिथस का गा? त भांटा यार। एला कहाथों, एला। अई भांटा ल कहाथस? हाँ, सब भांटा ला कतक में देबे, सब ला। ये दे तो तोर अंगरी ह मोर ले नहाक जात। ये भांटा ला कहाथों वो। ले 1000 में दहा। कतक? 1000 में दहा। 1000? हो। तोला 1500 दिहों। हाँ, बन जाही, बन जाही, बन जाही, बन जाही। 15 किलो भांटा नहीं हे, 1000 कहाथे। हैं? ले न त मैं 1000 बोलेंव त का होगे, ते कतका कन देबे तिही बता। हैं? ते कतका कन देबे तिही बता। 500। 500 देबे? 500 में नहीं बनही गा। तो कतका में बनही? ले 1000 बोलेंव त का होगे, 200 छोड़त हंव, 800 रुपये ला, हाँ। तोला एक बात कहूँ? हाँ। 500 कहे तो का हे, 200 छोड़, 300 दिहों। ये नहीं। रातों का ते चढ़त हस धन उतरत हस। तो ज्यादा चढ़े ले गिर के नहीं मरों। वाजिब रेट कहिबे त 700 रुपये लगही, चल। 700? हाँ। 100 कम कर, चल। नहीं करंव गा। चल, 100 कम कर, वो तोर घर के चीज हे। ईमान से ताजा हाँ, हे, देख, देख ले। ये भांटा छुए रहे तान ये। ये दिन पलपलाय हे। ताजा हे गा, ईमान से। हाँ, तो ताजा ले गा, ले, शरीर रेंग रेंग के ले, दे, गोड़ हाथ पीरा गे, ले, चल। 600 में दे दे भाई। ले धर। हाँ, ले। अब देख, अब 2 किलोमीटर ते थके बर जाय, बाजार। हैं? अब महूँ थके रहितेंव। अब तोर भांटा बेचा गे नहीं। बेचा गे नहीं साहब। अब महूँ भांटा पा गेंव। पा गे, पा गे। अब तहूँ घर जा, महूँ घर जाहूँ। हाँ, बन जाही। हाँ, जा। नहीं गा। भांटा पा गेन, तोला का करना हे, जा। तोर भांटा तो बेचा गे। पैसा का? हैं? पैसा कतका बेर देबे? ए, तोला पैसा नहीं दे के? आई, मोला कतका बेर पैसा देते हैं? ओहो, इसने मार नहीं खाय रे। आई, मार खाथे कहिथे। मार खाथे। वाले ले पैसा नहीं देबे तो चलही का? अब बिचारी बेच बेच के जियत खात हे। हैं? अरे, राम राम। कतेक हे लक्ष्मण? अरे? हैं? ए गा, ए! ओ गा, ओ! ते पैसा पकड़े धन नहीं धन, खजरी धरे, ऐसे, ऐसे खजवात हस। हाँ, खजरी धरे नहीं, वो पैसा खोजत हंव। पैसा खोजत हस? चिल्हर, चिल्हर। चिल्हर खोजत हस? कते कन के? ते चिल्हर देबे? कते कन के? 1000 के। ये दाई, 1000 के नोट तो मैं नहीं देखे हंव गा। ओकरे बाद तो चिल्हर खोजत हंव। आई, चिल्हर खोजत हस? तो एक बात कर ना। कैसे? अभी चिल्हर तो नहीं हे। चल दुकान में दिहों। कहाँ? दुकान में। ये कोन मेर हे गा? अगल बगल। दुकान। आई किराया। वहाँ दूँ, अउ पलपल खाथस नहीं? नहीं खांव गा। वाह, तो पलपल नहीं खाबे तो कैसे चिल्हर बनही वो? चल, आज भर खा लूँ। खाबे? हाँ। हाँ, चल, चल, वो दुकान में दूँ, चल। ये सस्ती मा बेचे वो। ये बस्ती मा बेचे ना, ये मस्ती मा बेचे वो, बस्ती मा बेचे ना। मैं हा सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे कहिके, मैं तोला सस्ता म दे दे हंव, त दुनिया भर चिचियात काबर हवस? चिचियात नहीं वो, सस्ता म पाए हंव कहिके खुश लागत। त मन के बात मन म रख ना। त मन के बात त मन में राखबे त पेट ह नहीं पिराय। कैसे पेट ह पिराही? नहीं पिरावय, नहीं पिरावय। ये सस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल, ये बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल, बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बेचे, मस्ती मा बेचे, हे बस्ती मा बेचे। करथस गा? घुमा घुमा के बेचे। ये कैसे आदमी हो? भला भला के बेचे। ये गली मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती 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 मा बेचे वो भांटा गोल गोल। कनिहा म करधन पहिरे जैसे लहसथे आमा के डार। मुड़े म टुकना बोह के भांटा ले लो कहिके गली में तैं पारे वो गोहार। तोर दिमाग खराब हे। मुड़ मा टुकना ल बोही के भांटा ले लो कहिके गली मा गोहार नहीं पारहूं, त कोन आदमी हे जानही मरारिन सब्जी बेचे ला आहे कहिके? तो गोहार नहीं पारत हस? कैसे कहत हंव? कैसे कहत हस? भांटा ले लो वो, भाटा ले लो तो, ऐसे कहाथस। तो नहीं कही तो कोन आदमी हे जाने तो का? वही का तो कहाथों। काबर बिजरावत हस त? आना भाटा वाली कहिके कतको बलाथे। अच्छा। टुकना ला उतारी कहिके तोर संग गोठियाथे। आना भाटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतारी कहिके तोर संग गोठियाथे। निकट घुर घुर के निकट घुर घुर के देखे, अब पूछे काहे मोर। सस्ती मा बेचे। ए मस्ती मा बेचे। ये आदमी हो। ए गली मा बेचे। अरे कैसे करथस गा? ए घुमा के बेचे। नहीं बेचबो गा। कोलकी कोलकी में बेचे। नहीं बेचबो, कैसे आदमी हो? मुस्का मुस्का के बेचे। नहीं बेचबो गा हमरा। ए गली मा बेचे वो भाटा गोल गोल। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। करहा कुचरा ल भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ाए। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काए। कैसे आदमी ते हगा? कोई भी लेवाल ला बला के ऐसे घूम घूम ले कर रही हम मुँह ला, त कोई भी आदमी कैसे सोची? त मुस्का मुस्का के नहीं बेचत हस? त कोई कैसे करके बेचूं? कैसे बेचत हस? नितका भांटा ले लेगा, गोल गोल भांटा ले लेगा, बड़ मीठा ले लेगा। ऐसे त नी दे हंव त कैसे आदमी ते हगा? कतको चौदर रहिथे, ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस। जम्मो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस वो। कोनो पैसा के, कोनो पैसा के पगड़ी देथे खोल, सस्ती मा बेचे, मस्ती मा बेचे, ए बस्ती मा बेचे, ए घुमा के बेचे। हमर चीज हमन सोचे घलो दे देबो। मुस्का मुस्का के बेचे, बला बला के बेचे। ए गली मा बेचे वो भांटा गोल गोल। गली मा बेचे वो भांटा गोल गोल। काय? मोर पैसा देगा, मैं घर जाहूँ, अब्बड़ बेरा होगे गा। हाँ, पैसा दूहूँ रा। अले। ते कहाँ रथस? आई, मोला पूछथस गा? कहाँ रथस? मैं रहे वहाँ बारराज रहिथँव। बारराज? हो। ए, त बारराज मन भाटा नहीं बेचाय? हैं? नहीं गा, त मैं ससुरार। अतके दूर जाते भाटा बेचे बर आए हस? वइसने नहीं गा। हाँ? मैं हा ससुरार खटे ला आए हँव। खटे बर आए हस? हाँ। कहाँ? गढ़फुलझर। फुलझर? हाँ। अउ बारा म खटत नहीं बनिस? ये कैसे आदमी होते हैं गा? अतके दूर खटे बर आए हस? नहीं गा, त जेकर किस्मत हे जिहाँ रही, तिहाँ जाही गा ना गा। ओ, किस्मत पास आए हस? आई, हाँ। ओहो। त रातो गा? आई, रातो तो। ते, ई भाटा ला कहाँ पाथस ओ? भाटा ला? हाँ। भाटा हमर बखरी म निकलथे। तुम्हर बारी म निकलथे? हाँ। कति के ना? हाँ। गिरीश दास रेमड़ा और तुलस साहू आमापाली के तरफ से हमें 100 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता। हाँ, हाँ, बिरसिंह पाली के रहने वाले टिकस लाल साहू भैया के तरफ से 100 रुपया पुरस्कार दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता। हैं? कतका बेर निकलथे? हमर बखरी म निकलथे गा। हाँ, वो कतका बेर? महू जहाँ। संझा, संझा निकलथे। संझा, संझा के? हाँ। कति तीर म निकलथे? या? बता ना, महू लेन जाहूँ। आई गा, वो फरे, मतलब वो फूल, ओला जगोए हन। जगाए हस? ओला, वो फूलथे, हाँ। वो फरथे, त हमन टोरथन। ए, तब तो बस 2 महीना बीत गे। का? ते कैसे कहाथस? अब ते निकलथस का, त कोनो कोन हाल निकलत होही रे, कहा तुम। ते रातो गा? आय? ते कोन गाँव रहिथस? मोर गाँव? हाँ? ते नहीं जाने? नहीं जानत हँव। जेवरा, जेवरा। हाँ? ये तो जेवरा वो। जेवरा नहीं था? हाँ। ये दाई। हाँ, मैं तो दाई हूँ। मोला दाई कथे। मैं तो जात हूँ जेवरा गा। हमर गाँव। हाँ, जात हूँ तुम्हर गाँव। के हाँ? हाँ। रातो तुम्हर गाँव में बहुत बड़े कदम के पेड़ हावे ना? हाँ, बीच गली में। बीच गली में? हाँ। मैं तो जात हूँ, रातो का मैं तुम्हर गाँव गे रहूँ तो तोला कैसे नहीं भेंटे? मैं अंदर में रहता हूँ ना। अंदर में? अंदर में। ये कति अंदर का? ए, घर अंदर। घर अंदर में रहिथस? हाँ। अच्छा। तो चल, हमर गाँव तन चल देबू जा, सीधा पड़ही। उठा ले से। हाँ, अब सीधा नहीं मिलत हे ना। हाँ, ले चल। उधार दूँ, चल। चल, चल। चल, चल, चल। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आवो दीवानी रईपुर वाली। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आवो दीवानी रईपुर वाली। आहूँ राजा तोर से मिले बर गा, रस्ता देखत रहिबे संगवारी। तोरे के पाछू से घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। मंगल के बाजार जबो, जेवरा मोरे गाँव। मंगल के बाजार जबो, जेवरा मोरे गाँव हवे। आबे रानी 3 बजिया म वो, नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा 3 बजिया म गा, नदिया तीर कछार हवे। मंगल के बाजार जबो, जेवरा मोरे गाँव हवे। मंगल के बाजार जबो, जेवरा मोरे गाँव हवे। आबे रानी 3 बजिया म वो, नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा 3 बजिया म गा, नदिया तीर कछार हवे। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। आहूँ गा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। आहूँ राजा तोर से मिले बर गा, रस्ता देखत रहिबे।